हेलो हाँ लिस्ट लिखा कुंभ जाए के बा अनुल कुंभ लागल बनू और जाए के बाद लिस्टवा लिखबा तब सामानवा कुल दे द तो का हम पैदल जाए पागला हुआ का मर दे ऐसे से ट्रेन खुलता और लिखा सतुआ 2 किलो चिवड़ा हाँ चिवड़ा मीठा दे दो 2 किलो आधा किलो मीठा हाँ का लाई बात लाई तो वो दे दो अनु हाँ आउ सब तैयार कर दिया जाए नू तो हम तरह की यहाँ से ले जौन बाटे वो नहीं से निकल जाए ठीक नू हाँ चलबा तो तू चला मुखिया जी प्रणाम। प्रणाम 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 का बाबू बड़ा भांग भइल बा हो। अरे उहे तो नोचा तनी भांगा तो नोचा तनी देखत नहीं खा इस साला ई भांग इतना भइल बा भांगे नोचब और तहर जिंदगी में रखल का बा के जिंदगी में नहीं खा रखल मैं तहरा जिंदगी में रखल बा हमरा जिंदगी में नहीं खा रख तहरा के नहीं का हाथ मार दे तू तौला ना मार दे हाई कुल तौल दे तौलावत रहू खैनी दे दिया 20 रुपया के खैनी आ चूना तनी दे दिया ए में कुर्सी लगावले बड़ा हो हैं कुर्सी लगावले बड़ा हो घामा से कतरा नहीं है तले भांगवा कुल लोग आवा आवा कुर्सी बैठल जा चला ना चला आवा हाँ ठीक बात तू अपन जोखा हम फिर सांझ के निकलब तो तेरे गैस ले चल जाए आवा मुखिया जी आओ तनी कुर्सी लगा के आज ले हम हाँ सरिसो सोहल नहीं देखले हैं काटा काटा फोन काटा चिनौटी बा है चिनौटी हाँ बानू जान तारा हां हमरा बुझा कि जैसे हीरा मिल गइल हो को हीरा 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 पन्ना जाने ला हीरा हीरे हाँ हीरा जाने नहीं जान लेनू हाँ अरे उनकर अइला और पाड़े जी के कुतवा के नाम है हीरा के कुतवा के मैंने एकदम साफ पागले हो गइल बड़ा हीरा कौन होला पता बा हीरा के हार होला हीरा मोती जानता अच्छा हीरा मोती हार जोन चाट के मर जाला आदमी हाँ अंगूठी ऊंठी बनेला ओ उ तारा कहाँ देखलहु ना को चला ना आइल बाटे हाँ। इलाहाबाद कुंभ प्रयागराज हाँ कुंभ की लागल बा प्रयागराज प्रयागराज में बाप बड़ा 140 साल के 144 साल बाद लागल बा ओजिया कम से कम जानता कितना आदमी जुटल बा कितना कम से कम 10 से 20 हजार आदमी 20,000 ना करोड़ों लोग के करोड़ों लोग जुटल बा करोड़ों लोग जुटल बा हाँ लेकिन चोर चुहार के ओजिया कोनो वैल्यू नहीं के साले चोर कहीं का एमे कहाँ रखली सरे अरे वो चिनौटी खातिर तू कुंभ जाता रहा चिनौटी खातिर झगड़ा करता रहा चिनौटी का झगड़ा तो तार बाबूजी किए है ओजिया साले हैं और ढल रहा है हमें ढल रहा हैं कुंभ के बतियावत रे कि हतना आदमी जुटत ताटे आज चोरा लेता चिनौटी और जा अगर लेखा काम करता वो चिनौटी पर मत बना हुआ प्लास्टिक के चिनौटी तो तू काहे नहीं खा लेके घूमत प्लास्टिक वाला अरे हम ना घूमे नी कि केदारा से मांगी के हम जहिया लेम तो ये सोना के लेम हई लांगटा खानी प्लास्टिक के ला के ना घूमे अरे इज्जती हो के बताऊ फेंक देबा इज्जती हो के बताई फेंक देबा हमार खैनी ना खइबा तहार खैनी ना हो ई तो गिरी जी के खैनी हो गिरी जी के खैनी है चले तो बुझल हां कुंभ के का कहतला कुंभ के कहनी हां 1000 आदमी को कहता से बहुत आदमी जुटी बहुत हेलो हां तो बोजी तू का करे बोजी तल होई जाला जे शादीशुदा बा बियाहल बा हैं मर्द मेहरारू ई जाई तो ओकरा पुण्य मिली तू का करे जाता रहो हमने की बिहार तो आ तो मेहरारू कुमे मैंने भुलाई रहली कितना साल पहले उहे नु बतिया बा हां हमरा हीरा मिली हीरा का मिली हो हमरा हीरा मिली कुंभ में तू एगो बात सुन ले बड़ा कि ना जिंदगी में तू एगो बात सुन ले हो खबर लिखलो देख ले हो खबर कुंभ में जब भुलाला उ फिर कुंभे में मिलेला हां ई कहानी हो कि ना हैं तो कहानी तो हाँ कहानी है हनु आई बनौला खा गइला अरे तो हमेशा भिख मांगे खानी तू खैनी मांगत रहला ई रहन ठीक नहीं खे देख सुन देखो अपन खैनी खाए के बाद रख सुन इज्जती
इज्जती अगर होखबे ते आज से अगर इज्जती होखबे नु तो खैनी हमरा से खैनी ना मांगो हैं। अगर इज्जत तनको होई बात सुन लो, अगर इज्जत काटत होई हम ऑर्डिनरी आदमी से खैनियो ना मांगेनी तो हम एकरा मतलब कि बहुत बढ़िया आदमी हई। बढ़िया आदमी हउआ। हां का कहत रहला हम कुंभ वाला। हां हां कहल जाला कि आदमी कुंभ के भुलाइल कुंभ में मिलेला। ई बताओ पिछलका 12 साल पहले हर एक 12 बरिस पर लागे। हाँ 12 बरिस पर। तो ई बतावा कि ओमे हम गई रहनी। हाँ हमार बूढ़ी वही में नु छूटली जी। हाँ हो तहार बूढ़ी हाँ काकी तो वही में भुलाई रहली कुंभ वही में नु भुलाइली। भुलाई लोग कहे कि तू बेच के चल अइला हैं लोग। अरे वो हरामजादन के मुंह पर उछला जौन कहत ओकरा मुंह पर गोबर। अच्छा ओमे भुला गइली तो गोबर हुरब मुंहवा में हुरब मुंहवा में ना रह दे मुंहवा में हुरब दिन ना कहत रहे। हम बेच के चलैनी हमरा 12 बरिस कैसे कैसे काटे के पड़त हम बुझतनी। बात सही बा। आज यही कुंभ के हम इंतजार करत रहनी। हां कि हो कुंभ के भुलाइल कुंभे में मिलेला कहिया कुंभ लागी। हां आज जाके हमार लाग गइल। तो अब किरका मिली तरह उ है जाके कुंभ में जौन बा डुबकी लगाए। हां गंगा जी में। हां अच्छा जेबो भगवान जी में के वेनो जेबो। अब सुनो ना एक बात सुनो ना क्या केकरा दो सरपला से के दो मुंह ला एगो होला नु कहला नु। हां तो अब ढेर तनी एती अति ना करे के हम जातनी शुभ शुभ अब की अपना बूढ़ी के हम लेके संगे आए काहे कि कुंभ में के भुलाइल कुंभे में मिलेला। जा तरह तो कुंभ में तहार बूढ़ी के मिल जाई है। अरे वो जे कहावत है कि अगर कुंभ में भुलाइल बा तो कुंभे में मिल। अरे तो 12 साल लोग का तपस्या करता रहियो जी बैठल बाड़ी के कुंभ में मिल जाई है। अच्छा तो घूमे आई है कि ना कुंभ में। अरे तो घूमे जब आवे रहली कुंभ में तो तारा घरे ना जेती क्यों वही जी रह जेती। कैसे आ जाई है घरे पैसा उनका लगे ना हुई उनका लगे किराया ना हुई। तो 12 साल लोग जी बैठल बाड़ी पानी के अंदर गंगा जी में नहीं बैठल। लेकिन घाटे पर नु होई है ओइजे नु होई है। आखिर जब ओइजा घर दुआर उनकर नहीं खे सब कुछुओ नहीं खे ओजिया तो आखिर ओइजा से जई है कहाँ ओइजा बस मिलबे ना करे। गंगा जी के किनारे बस चल रहा कि ट्रेन चल रहा कि हवाई जहाज चल रहा। अरे तो 12 साल हो गई तो 12 साल लोग जी बैठल मिली है वो के बैठल मिली है। बैठल ना मिली है मान लो हम डुबकी लगाए ठीक बा और में पकड़ा गइली मान लो। अरे मछरी थोड़े होई गोरई होई कि पकड़ा जी है। मान लो पकड़ाइए गइली ना तो कहीं लौकिए गइली तो ले जे कहता कि कुंभ के भुलाइल कुंभे में मिलेला तो का झूठ कहता। अरे कहावत हो के कहावत है कि कुंभ के भुलाइल कुंभ में मिले। पहले के लोग पढ़ल लिखल ना रहत रहे तो छूट जात रहे भुला जात रहे। अब तो सब लोग के मालूम बा अपन घर दुआर। शशि कपूर एगो सिनेमा रहे तो ओमे भाई भाई जौन बाटे हट गइले स भुला गइले स मेला में हैं। शशि कपूर जानत रह हैं भुला गइले स मेला में। अमिताभ बच्चन आ शशि कपूर भाई रहे भुला गइले से हैं। शशि कपूर जिंदा रह गइले आ अमिताभ बच्चन भुला गइले हैं। आ ओकरा बाद अमिताभ बच्चन फिर मिल गइले। अरे बहुत साल बाद उ बच्चा में भुलाई रहले आज बूढ़ भइला पर मिले। अरे तो फिल्म ह अब रियल तू जाता रह फिल्म में थोड़े बड़ा कि जइब कुंभ में आ डुबकी मरब बुढ़िया लौक जाई। तो रियल का होला ओरिजिनल में हम नदी में कहते हैं। अरे नदी में थोड़े नदी में हम ओरिजिनल में नहीं कि डूबे वाला। अरे ओरिजिनल में डूबे के कहता नहीं। तो कहाँ जो का कल से कहता नहीं साचो है तो हम कहता नहीं साचो जे ओजा भुलाला उ कहीं ना जाला भगवान ओजे राखेले ओकरा के। आ जब 12 बरस बाद फिर तू अइबा तो ओजे फिर जौन बाटे वो मिली तरह के। महाराज जी हाँ रउआ जाई कुंभ में। हाँ रउआ बुढ़िया के लेके आई। हाँ ठीक हमार दिमाग अब हमरा के माफ करी। हाँ हम रउरा से बहुत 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 क्षमा मांगतानी। हाँ खैनी निकाल के रउआ के दे देतानी आई रखी। ए साला रे ए बाप यही हाथे हम अब राम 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 हे भगवान अरे नास्किरित सारे ए सारे अपने तो जाइबा ना एक आदमी धर्म करे जाता तो साले नासता भगवान चाहिए नु तो तहरो गायब हो जाई। घबरा मत साले हमार तो 12 बरस हो गई
तहरो गायब होई होई